स्टेज पे बैठल जेसन कुमार मरकजी चेयरमैन मोहतरम बशीर खान कुरैशी, सीनियर वाइस चेयरमैन मोहतरम डॉक्टर नियाज कलानी, मनूर हैदर शाह, सरफराज मेमन साहब, जिले सदर हाशिम निगारी साहब, नायब सदर सादिक लाखो, सेक्रेटरी सरवर आरिजो, ताकिर सकरन, सदर आसिफ मंसी, गुलाम अजीम मंसी, सामो वेफर मुझे मौजूद हो जी सिंधु देश। साथियों, सिंध अज इंतहाई मुश्किल दौर में गुजर रही है। सिंध सियासी इक़्तिसादी जाग्राफी तौर ते पंजाब साम्राज्य गुलामी हेठि आहे। सिंध जेका हज़ारे साल तारीख़ तहज़ीब रखंदड़ आज़ाद मुल्क हो, उन ते पंजाब साम्राज्य इस्लाम जो नालो वठी इस्लाम जी आड़ में उनखे गुलाम करे सिंधी माण्हुनि जो इक़्तिसादी तौर ते इस्तेसाल करे आहे। हाणे सिंध जे माण्हुनि वटि ॿ रस्ता बचा आहिनि। हिकु रस्तो इहो आहे, उहे हिन गैर फितरी पाकिस्तान में पंजाब साम्राज्य की गुलामी खे क़बूल करे पंहिंजी हज़ारा साल तारीख़ तां दस्तबरदार थी वञनि। ॿियो रस्तो सिंध जे माण्हुनि वटि इहो बचो आहे, उहे बहादुरी, अर्दाई, जुरत ऐं हौसले सां सियासी जदोजहद करे, सियासी अमल जे ज़रिए सिंध धरतीअ जी क़ौमी आज़ादी जी हासिल कनि। साथियों, सिंध जी तारीख़ में जंहिं सिंधू देश जहिड़ा अॼु जीएसएम क़ौमी मवाद चेयरमैन मोहतरम बशीर खान कुरैशी ऐं जीएसएम क़ौमी मवाद जदोजहद करे रही आहे, उहो सिंधू देश तारीख़ में कई वक़्तनि ते कई मरहलनि में गुलाम थियो आहे, पर सिंध जे माण्हुनि उन गुलामीअ खे कंहिं बि सूरत में क़बूल न कयो। शरीफ सूरे बादशाह सूर्य ते कुर्बान थियो, पर सिंध जी आज़ादी जो दस्तबरदार न थियो। मक़ूम बिलावल धारे में पिण जियो, पर सिंध जी आज़ादी जो दस्तबरदार न थियो। साईं जीएम सैयद 32 साल जंगो बंद में रहो। साईं जीएम सैयद किताबनि ते बंदिशूं लॻियूं। साईं जीएम सैयद कातिलाना हमला कया विया मुस्लिम कॉलेज में। साईं जीएम सैयद बम जो हमलो कया वियो, जंहिंमें क़ौमी कारकुन शहीद थी वियो। पर असांजे रहबर पंहिंजो फिक्री मंज़िल तां न अचो ऐं असांजो अमीन फिक्र जीएम सैयद पैगाम सिंध जो इहो जंहिंजी रहनुमाई में ॾिए थी सिंधू जी आज़ादीअ जी हासिलात लाइ जबरदस्त करियाऊं। अची हीअ जेको जदोजहद कयो, इहा ॻाल्हि वाज़िह आहे। हीअ जेको पाकिस्तान कयो, उहो पाकिस्तान साम्राज्य साज़िशुनि जे नतीजे में खड़ो हो।
जॾहिं चयो कि बरतानिया जे कुझु शागिर्द तैयारी करा रहिया 1943 जॾहिं 33 तत्व नुमाइंदगी जी ॻाल्हि कई वियो त जॾहिं अंग्रेज साम्राज्य ॾिठो ऐं महसूस कयो आदमी कि जंग खां पोइ त हाणे में बड़े सगीर खे असां घणो वक़्तु गुलाम नथा रखे सघूं पोइ उन अंग्रेज़नि इहो तय कयो त हिते अहिड़ो दलाल नुमाइंदे तौर ते मुक़ररु कजे जेको असांजे लाइ हर वक़्तु दलाली वारो किरदार अदा करे उन लाइ उन्हनि पंजाब में तय कयो राजस्थान जो पंजाब पहिरीं आलमी जंग ॿी आलमी जंग खां वठी करे उन्हनि पंजाब लाइ विढ़ंदो आयो हो साथियो उहे माण्हू आहिनि जिन इस्लाम जे नाले में सिंध खे गुलाम कयो पर उते ई बांग्लादेश में बंगाली मुसलमान हुआ पर उनजो कत्लेआम करे उनखे गोलीअ अलॻि कयो वियो बलोचिस्तान जो बलोच मुसलमान आहिनि उते कई ऑपरेशन करे उनजा हज़ारे माण्हू शहीद थिया विया आहिनि अफगानिस्तान में मुसलमान आहिनि पर पंजाबियुनि जो मुफ़ाद उन्हनि जे अॻियां वॾी अहमियत था रखनि उन्हनि अमरीकी कैंप ते वेही करे उते बि उहो ई किरदारु अदा कयो जेको हिकिड़ो दलाल अजत वारो किरदारु हूंदो आहे न तारीख़ साबित कयो आहे त हिननि पंजाबियुनि खे न इस्लाम सां मोहबत हुई न मुस्लिम क़ौम सां मोहबत हुई पर हिननि खे इस्लाम ऐं मुस्लिम क़ौम जो नज़रियो ठही करे सिंधी क़ौम खे गुलाम कयो हो हिननि खे मोहबत हुई सिंध जे वसीलनि ताईं हिन खे मोहबत हुई त सिंध में बुख बदराली बेरोज़गारी पैदा करे सिंध जा वसीला पंजाब में ख़र्च करे पंजाब में बुज़ुर्ग बुख ऐं बेरोज़गारी जो हल कनि साथियो हाणे ॻाल्हियूं तारीख़ जी रोशनी में वाज़ह थी चुकियूं आहिनि 1945 में छा थियो हिन तारीख़ी बात हथ खड़ी आहे हिननि हथ ठोके छा कया एनर्जी अवार्ड ते का नज़र छॾियो उनमें असांजो जातियुनि बि थियनि आदमशुमारी ते तव्हां नज़र विझो उनमें ॾींहों सिंधी माण्हू खे अक़लियत ते तब्दील करण जूं साज़िशूं थियूं थियनि सिंधी माण्हू खे सिंध जे शहरनि में अक़लियत ते तब्दील कयो थो वञे हर तरह सां सिंधी माण्हू सां हिन पाकिस्तान में ज़्यादतियूं थी रहियूं आहिनि अॼु सिंधी हिन पाकिस्तान में ॿिए दर्जे जी शहरीअ वारी ज़िंदगी खां बि हेठि ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि उन करे असीं इहा ॻाल्हि वाज़ह था कयूं उन करे असीं इहा ॻाल्हि वाज़ह था कयूं त सिंध जो बाग़ैरत माण्हू सिंध जो बाग़ैरत माण्हू